आवा मेगेले गुरु महाराजांक वंदन कोरनु तशीची संस्थापक आचार्य जावनशिले एसी भक्ति वेदांत स्वामी शीला प्रभुपाद हंगेले चरणारविंदाक वंदन कोरनु अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावनशिले परम पुरुषोत्तम हंगेल कृष्णाले चरणारविंदाक कोटि कोटि वंदन कोरनु आजी आमका मानव जन्माचे अत्युत्तम फल जावनशिले ते सत्संग भगवद्गीतेचे 15 अध्याय पुरुषोत्तम योगाचे मुखांतर मेळतस ते कसं म्हणू आजी पळया काली शुक्रार कालची दिसाक पुरुषोत्तम महिन्याचे अवसान जाल्ले सुमार जनाक भक्तांक पूरा मेळ्ळेल जनार पूरा निंगल वळारी प्रति एकल्याने तरावळ तरावळ जावन आशिले तंग तंगेले अनुकूल कशी जात की तशी एक उपासू तंतंगल भट्टाक तंतनी दवरलेले अस ಕೆಲವು ಜನಾನ ಭಾಗವತ सगळे 8000 श्लोक वाजिलस सगळे महिन्यांतू ಕೆಲವು ಜನ ನಿಮ್ಗೈಲಾರಿ दांची स्कंद मात्र वाजिलस मागिरी ಕೆಲವು ಜನಾನ फ्रुट्स ಅಂತ ಮಾತ್ರ केलेलस सगळे महिनो मागिरी ಕೆಲವು ಜನಾನ त्याल खायनतिले ಕೆಲವು ಜನಾನ ब्रह्म मुहूर्त ಅಂತೂಚಿ उठोनु 16 राउंड जाऊन एक स्ट्रेच ಅಂತ जप कोरनु उठ इल्लस मागिरी ಕೆಲವು ಜನಾನ चौराष्टक नंदनंदन अष्टक अशी सकड म्हण सांगून विविध रूपारी सकडानी तंतंगेले शक्त्यानुसार उपास केलेलस व्रत केलेलस जाल्यारी हांव निमगैल वेळारी तांतू 99% जण म्हणून सांगेत सकडानी भगवद्गीतेचे ते पुरुषोत्तम योग म्हणलेले 15 अध्याय प्रति एकल्याने वाजिलस मिनिमम सकडानी डेली वाजिलस तशें आसतना हांव लेखले आजी 15 अध्याय ताजे एक एक्सप्लेनेशन दिवया म्हूण सांगून तशीची कशें जाता म्हळ्यार ते आमकां एक मस्त एक जनाल गुर्तस म्हण जाल्यार ते मनशाले चड नॉलेज आमकां मेळ्ळ्यार आमकां तांगेल वयर आनीकय प्रीतीकी आदर चडता उदाहरणेक आमगेले विश्वरूप प्रभुजीन आमगेले सत्संगाक शेनवार येवन आमगेले उलयलेलस तेन्ना आमगेले एक जण व्हड मनीस बॉम्बेचे भक्ती वेदांत हॉस्पिटलाचे डायरेक्टर चीफ डायरेक्टर म्हणटना आमकां एक तांगेल वयर एक हेम्मे आशिल्ले जाल्यार पयरी तांगेलोटो यात्रे पुरा कोर्न नंद गोकुलाचे बरसानाचे मागिरी जगन्नाथपुरीचे मायापुराचे पुरा यात्रे तांगेलोटो कोर्न तांगेल काणी पुरा ऐकून तांणी सांगिले इतलेक नॉलेज आशिल्ले एक मनीस वे हांणी इतलेक ज्ञाना भंडार वे इतलेक मुल्ल मुल्लाचे काणी बरसानाचे ते व्रज भूमीचे कोळो 7 दीस वे कोणाकय म्हूण आमकां आश्चर्य जावचें पुरो ते वेळारी आमगेलोची म्हळ्यार तागेल वयर आशिल्ले ते प्रीती आनी आदर चडता तशीची प्रति एकल्याने मेगेल गोतेशील मट्टाक 15 अध्याय पुरुषोत्तम म्हयन्यांतू वाजिलस ते देखून ताजे अर्थ कळल्यार ताजे वयर आशिल्ले ते प्रीती चडता आनी मुखारी ते अध्याय वाचताना भारी चंद करून आमकां मन आवडताना आमकां दाबाल वैरी प्रीती चडता ते देखून आमी हगूर हे 15 अध्यायांतू कसं सांगला भगवंतान म्हणून पळया गीता गंगा च गायत्री गोविंदेति हृदि स्थिते चतुर्गकार संयुक्ते पुनर्जन्म न विद्यते अशी म्हणल्यार
चतुर्गकार संयुक्ते चारी ग आमगेले जीवनांत ಒಟ್ಟು जल्लरी तंका कोणाल जीवनांत ಒಟ್ಟು जतकी तंका पुनर्जन्म ना म्हणून सांगला पुनर्जन्म न विद्यते कंची सकडते ग चारी गीता गंगा गायत्री आणि गोविंद गीता भगवद्गीता येद्याची गंगा मागीर गायत्री आणि ते गोविंदाले स्मरण केन्नाय हृदयांत असलेरी तंका तसल जण पुनर्जन्म ना म्हणून शास्त्रांत सांगला तेची अनेक कडेन सांगला कसं म्हणल्यार आम्ही सान असताना पुरा ऐकून असताले गेले सुब्बलक्ष्मीले विष्णू सहस्रनाम एक अजे रेकॉर्ड प्लेयर अरे अनेक साइड ಅಂತೂ भज गोविंद चढती देवस्थान पुरा सकाळी संजे तेच शिले आम्ही मलगडे पुरा ಗೊತ್ತಸ್ತೆ आता काही ऐकूच्या मेळना त्यांना तेच शिले मेन ते तंत सांगला कसं म्हणल्यार भगवद्गीता किंचित दीता गंगा जललव कणिकां पीता सकृदपियेन मुरारी समार्चा क्रियते तस्य यमेन न चर्चा अशी म्हणल्यार भगवद्गीता किंचित दीता भगवद्गीता किंचित काही यदे भगवद्गीता किंचित दीता नतल्यारी किंचित एकडे आम्ही सेर्सू येता हेकडे सेर्सू येता भगवद्गीता किंचित यदे भगवद्गीता ना जल्लरी किंचित तेकड केल्यारी किंचित दीता यदे ध्यान भगवद्गीते वैरी केली म्हण जाल्यारी आणि गंगा जललव कणिकां पिता एक बोट्टू गंगा गंग ना म्हणून लेखलेरी तुमका गोमूत्र असलेरी जाता गावची गायीचे गोमातेले गोमूत्र नात्तान जेवो ना जाल्यार कृष्ण अभिषेक करतान जेवो घाली म्हण जाल्यार ते गंगे समान आणि विंगड हे नातका व्यत्यास ना म्हणून येता ते घाली म्हण जाल्यार आणि सकृदपी येन मुरारी समर्चा सकृदपी सकृद म्हणल्यार एक पंथ यदेची एक पंथ मुरारीले चर्च केली अर्चन केली म्हण जाल्यार समर्चा क्रियते तस्य यमेन न चर्चा तसल जनाक तक्क यमाल चर्चेंतू पोडचे अगतिना यमाले कार्य पर्याप्तिंतू तक्क रीगना यमाक हगेले अंतु रीगना कशी एक जीवात्मान शरीर सोडताना तक्क यमदूत ना जाल्यार यम येतकी तनी ಏನಂತಿ यमदूत सोणू यम येता येना कोण येता हे तीन केलेले जनाक विष्णू पार्षद येतांती चतुर्भुज जावन आशिल्ले विष्णू पार्षद येवन ते कृष्णाले विमान येवन कृष्णाल विमानांतू तांकां गोलोक आपून व्हरतांती तशें आमी फर्स्ट श्लोकांतू कसो पळयले पुनर्जन्मना दोन्ही अंतू यमाल चर्चेचे परिमितीन तू पण तो म्हणून आमकां मना करून घेवचे जाल्ले तशें आमकां हे शरीर सोडले नंतर यमाल चर्चे पडका जाता ना जाल्यार पुनर्जन्म घेवका जाता हे सगळं कशें जाता म्हणून आमकां हे 15 अध्यायांतू मनावता 15 अध्यायांतू उगर आमी रिग्या 15 अध्याय मना करून घेवचे काही पुढे चिक्के मीमाक्षी वचका जाता इथे म्हणल्यार केन्नाय एक अर्ध करून सूर करता पुढे कसं जाल्ला म्हणून मना करून घेवका न्हू ते देखून 13 अध्यायांतू दावाना कसं सांगला म्हणल्यार हे जीवात्मो परिमित कार्यक्षेत्र जावन म्हळ्यार एक ज्युरिस्डिक्शन आशिल्ले एक बॉर्डर आशिल्ले ताजे भायर वच्चे जायना ताका एक लिमिट परिमित जावन आशिल्ले कार्यक्षेत्राचे एक शरीरांतू बंधन जावन आस
ते शरीराचे बंधावण कशी, स्वरूप कशी, ते पंचेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, इच्छा, द्वेष सकड ಒಟ್ಟು जावन जलेल ते शरीर म्हणून हे सकड विस्तार जावन आमका 13 अध्यायांतू मनावता. तशीची त्या अध्यायांतू 13 अध्यायांतू स्वरूप मागिरी ते ताजे प्रभाव कसले ते सकड 13 अध्यायांतू मनावता. तशीची ते जीवात्मू कशी प्रकृतीक ಒಟ್ಟು ಕೋರ್ನ್ घेवन एक निकट संबंध दवरून घेता. हे त्रिगुणात्मिक जावन आशिल्ले हे शरीराचे निकट संबंध दवरून घेतील देखून तक्का अवश्य जावन हे शरीर सोडका जाता म्हळ्यार मरण पावता तो. तशीची मरण जाल्यार कुडल्या वापस एक नव शरीर घेता. हे सकड आमकां 13 अध्यायांतू मना करून घेवयेत. तशीची 14 अध्यायान कसं सांगला म्हणल्यार हे त्रिगुणाचे स्वरूप कसले ते कशी जीवात्मा वैरी प्रभाव घालता. एक जीवात्माना खंयचे एक कार्य करताना त्रिगुणा तजवेर कशी नियंत्रण करता. सत्व गुणांत असल्यार तागेले ताण केलेले कर्मा फल कसले, रजो गुणांतू ताण केलेले कर्मा फल कसले, मागीर मरणा वेळारी तो खंयचे गुणांत आस ताजे प्रभाव कसले, मरणानंतर तागेले गुण कशी ऍक्ट करता. ताणे सत्व गुणार मेल्यार ताजे नंतर ताका कसन मन जीवन मेळटा. रजो गुणांत मेल्यार ताका मागीर मरणानंतर कसन मन अपर शरीर घेवका जाता. हे सकड आमकां 14 अध्याय शिकयता. आता 14 अध्यायांतू कडेर कसं सांगला म्हळ्यार धावाना अंतू सकड हे परिमित कार्यक्षेत्रात कोण आम्ही भायर येवका म्हण जाल्यार त्रिगुणात कोण त्रिगुणाचे नियंत्रणात कोण भायर येवका म्हण जाल्यार आम्ही भक्ती सेवे करका म्हणून भगवंतान सांगला. आता भक्ती सेवे करका जाल्यार एक साधकाक वैराग्य येवका. ते वैराग्य येवका म्हण जाल्यार ते आम्ही संसार बंधनांतू आशिले ताजे सिरियसनेस कळका. हो एक आम्ही खंय पुणे वताना या भयंकर डेंजर जागो हांगा खंडापटी वाघ आनी आस म्हणून कळल्यार आमकां ते इतून ओग्गी भायर येवयेत. या डेंजर आनी भितर वच्चे भारी काळोख काही मार ताकाड गेल्यार वाट चुकता काही म्हणून ते तीव्रत मना वचका नाजाल्यार आम्ही हांगा गम्मत म्हणून सांगून तेय भोंवत असता. ते देखून हे संसाराचे तीव्रते हे संसार बंधनाचे तीव्रते मना करून घेवका आणि ताजे भायर येवचे हे संसारातून भायर येवचे अगत्य आमकां. आणि आमगेले कडेरचे जल्म आणि आमगे संसारा येवची नाका म्हणलेले एक मेंटॅलिटी आम्ही डेव्हलप करनी म्हण जाल्यार आम्ही हांगा भोंवका जाता. पुनरपि जननम पुनरपि मरणम. ते देखून या 15 अध्यायांतू आमकां ताजे गुरुतर ताजी सिरियसनेस देव मना करून घेता मना करून दिता. आणि तशीची संसारातून भायर येवची कशी म्हणून मना करून दिता. तशीची अथवा आम्ही दवाल उत्तर ऐकनातील हांगा हा भोवल्यार कसं जाता आम्ही पुनर्जन्म घेता ती म्हूण सांगून पुनर्जन्म सिद्धांत देव मना करून दिता. तशीची आमकां ताग्या लोका येवचे का अट्रॅक्ट करचे का ताग्या लोका विवरण दितस देव 15 अध्यायांतू हे सकड आम्ही मना करून घेवयेत. तशीची परम पुरुषोत्तम म्हळ्यार कोण तोची कृष्णूची परम पुरुषोत्तम म्हणून वेदांत वेदांतांताय सांगला म्हणून हे अध्यायातून आम्ही मना करून घेवयेत. ते देखून श्रीला प्रभुपादान हे अध्यायाक द योगा ऑफ द सुप्रीम पर्सन म्हणून नाव घाला. ते आम्ही हगूर हगूर आमकां आणि 1 घंटस तितले भितर ते 20 श्लोक कंप्लीट करूया हगूर. आता
सुरवेरचे श्लोक कसं म्हणले री भगवंतान सांगचे ऊर्ध्वमूलम् अधशाकम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. अंतू देवू हे सुरवेरचे 2 श्लोक अंतू आमगेले ये ऐहिक जीवन मेटीरियल लाईफ म्हणतात इंग्लिश अंतू हे मेटीरियल लाईफ कशी एक भ्रमात्मक जावन आशिल्ले एक विषय आणि ते अशाश्वत टेम्पररी ते म्हणून आमका मना करून दिवचेक एक निरूपण दिता कशी ये एक एक आमगेली संसार बंधन तोग्गु ಬೇರು ತೊಗ್ಗು ಪೂರ ಗೆಲ್ಲೋ ವೈರಿ ಬೇರು ತಜ್ಜೆ ತಶಿಲೇಕ ಅಶ್ವತ್ಥ ವೃಕ್ಷಾಕ ತುಲನ್ ಕೋರ್ನು कितली नमुने गुरुतर जावनस्य आमगेले ऐहिक जगता वटो संबंध दवरनो घेतिले म्हणून आमका मना करून घेवचेक ते एक तुलन करतस. देव सांगतस हे मना करून घेतिले कोण की तो यस्तम वेद स वेदवित तो वेदवित वेद मना करून घेतिले समान म्हणून सांगता. एक रूक अंगा अश्वत्थम प्राहुरव्ययम एक अश्वत्थ रूकस के देव सांगता भगवंत एक अश्वत्थ रूकस त्या रूकाचे ಕೊಂಬೆ ಪೂರ ಗೆಲ್ಲು ಪೂರ ತೊಗ್ಗು ಬೇರು ಪೂರ ವೈರಕೈ तसल रूक ये लोकांत असवे खै पळोवचे मेळटम का ते एक तसल एक रूक मेळका जाल्यार आमी एक न्हंयची सायडांत की एक तळे सायडांत की वचका न्ही मे ते तळे सायडा गेल्यार आमका बेरू वैरी आनी पाल्लो गेल्लो पुरा तोग्ग आशिल्ले रुखाक पळोवचे साध्य आसा. तेचे कंपॅरिजन देव हे ऐहिक जगतात इतस इतले सिरियस म्हणून आमकां कळोवचें कितें तरी तशें म्हणल्यार हे हांगा अर्थ कसो मना करून घेवका म्हणल्यार हे जगत एक प्रतिबिंब रिफ्लेक्शन म्हणटा ती हे पूरा टेम्पररी परमनंट न्ही. केन्ना आमकां हे असल एक रूप पळोवचें साध्य आसा एक रिफ्लेक्शन मात्र एक न्हंयची सायडा चमकला मात्र हे पळोवचें साध्य ते देखून असल एक बदय वर्ल्ड वैरी गेल्लो आनी तोग्गु बेर जावन आशिल्ले बदर रूक आसा तशेल्यार एक रिफ्लेक्शन आसा म्हण जाल्यार एक इमेज आसा वयना रियल इमेज ते रियल इमेज स्पिरिच्युअल वर्ल्ड हे मेटीरियल वर्ल्ड स्पिरिच्युअल वर्ल्डाचे रिफ्लेक्शन म्हणून मना करून घेवका. एक रुक्का सायडांत एक न्हंयची सायडांत वचून माड्डुकी आंबेरूकी पळोवन आंबो दिसतस उदकांत म्हण हात घाल्यार आमकां आंबो मेळटवे आंबो मेळना इतक ते रिफ्लेक्शन तशीची हांगा हे मेटीरियल वर्ल्डांत हे ऐहिक जगतांत कसली मेळना. आमगेले श्रीला प्रभुपादांगेले गुरु महाराज श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आनी एक सಣ್ಣ सಣ್ಣ काणया रूपार एक बूक बरयला ताजे नाव उपाख्याने उपदेश म्हणून एक बूक ते तांत बोर न्हू काणी उपाख्याने उपदेश म्हणून तांतू तांणी काणी बरयला कसं म्हणल्यार एक राणी आशिल्ली ते राणीक तिगेले बामणान प्रेजेंट केलेले उपहार जावन दिलेले एक नेकलेस अमूल्य जावन आशिल्ले ते नेकलेस तीन केन्नाय घालचे अशीची नावचे वताना तीन ते तळे सायडांत दवरचे. एक दीस कसो जाता म्हणल्यार नेकलेस दिसना पळयतना ते उदका भितर दिसतस तशी म्हणटाना ती रायाला सांगता रायू तागेले जणा पेटयता राजभट पुरा येता ती
एक एकले येऊन उदका उडता काही उदका उडताना कोणाके नेकलेस मेळना इतके बा म्हणून आलोचन करतात कोणीय भितर हुडतान ती आणि के चोक गसतार या मेळना दिसत हाता मेळना म्हणतात ती त्यांना एक ब्राह्मण येता राय सांगता कोण हे नेकलेस कांडीत की तांका हांव सम्मान करता म्हणून एक बुदोवन एक ब्राह्मण येऊन सांगता हांव दिता सोदून म्हणता खंय असं म्हणता ना तो ब्राह्मण सांगता ते वयर लागी एक रूख आस पळय तो रुखकार वयर पळयान तुम्ही ते रुखकारी लांबून असते नेकलेस कायल्यान वरून ताज वयर वरून घालला ताजे रिफ्लेक्शन ते हात घाल्या मेळतवे अशीची आमगेले हे ऐहिक जगत हंग कसले आशे केलेले मेळना हे देवान 8 अध्याय ताका दुःखालय म्हणून नाव सांगला दुःखालय दुःखालयांतू दुःख मात्र मेळचे वस्त्रालयांतू वस्त्र मात्र मेळचे मागीर ಒಕ್ಕದ ಅಂಗಡಿ ಅಂತೂ ಒಕ್ಕದ್ ಮಾತ್ರ ಮೇಲ್ಚೆ अशी पुस्तकालय अंतू पुस्तक मात्र मेळचे भोजनालय अंतू भोजन मात्र मेळचे अशी दुःखालय अंतू दुःख मात्र मेळचे हंग सुख आम्ही आशे करची मात्र मेळना हेची प्रभुपादान एक्काचे श्लोकाचे ते परपरट्यांतू बरयल्लस कशी ये रूख just as a tree's reflection is situated on water, this is the reflection of the spiritual world. This material world is the reflection of the spiritual world and it is situated on desire. खाली आश मात्रम का ते करिया हे करिया ते मेळता एक ना एक दिवस मेगेल पूत फॉरेन शिकून येता मागीर आमगेल कष्ट पुरा वता एक ना एक दिवस आमका ते जाता तेन्ना मागीर आमकां हुस्कुना सगळ आशे मात्र होप्स डिझायर खाली सगळे लोक इज सिट्युएटेड ऑन डिझायर उदाहरणेक केन्नाय म्हाका वताना हुडगा सेवची खंयची म्हणल्यार आमगेले अच्युदास मामाले अच्युदास मामान हरिकथेंतू केन्नाय काणी सांगोशील तांगेल भारी रोचक जावन आशिल्ली काणी ते दोन्ही गड वशिले काही एक गड्डव रानांतू असचे अन्य गड्डव गावांतू एक आंगल उंबोळच्या तगेल गरलेगे ओड्डा तेंचल गरले असतो ताका एक दिसू ते रन्नाचे गड्डव हगूर येवन ये पटणाचे गडवाल्यागे येवन निमगयता कशी असतू म्हणून यो कसं सांगचे मेगेल अवस्थे सकाळी उठेल कुडले सूर जत्ता मेगेल फट्टीरी अवंगले बोर घालूक आणि म्हाका नैंतले आपून व्हरतांती येताना ते नैंचे अंत उंबळेला अवंगले वल्ली जावन जड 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 पूर पूर जत्ता ताजवेरी फाटीक पेट्टूय घालता मेगेल यजमान म्हाका म्हणता वैबे म्हणता ना हेर दिवस पास येता कोण ते रन्नाचे गड्डव त्या रन्ना गड्डव येवन ते गांवची गडवाला सांगता वैरे यो तू आम्ही गेलो तू एक दीस तुका सोडता ना सकाळीची टप्पनी धांवन यो हांव तुका मेगेले रानांत आपून व्हरता भारी गम्मत ते भरपूर तणस मागीर जाय जाल्या वेळार खाव येत जाय जाल्या वेळार न्हिदो येत यो म्हणताना आत्त नाका म्हणता इत्ते तू हंग कष्ट म्हणून सांगता येवचे काही याना इत्ते म्हणताना त्या गड्डव एक उत्तर सांगता कसले पळय हंगा मेगेल यजमानाले सान दुवस ते दुव भारी हर्ट करता केलो दीस जोर रडता ती दुव शिकना वजना सांगेल ऐकना रडताना ते यजमानान ती केन्नाय सांगो अस चुप करे ना जाल्यार पळय तुका ते भायर आशिल्ले गाडवा लोट वारडे कोण सोडता म्हणटा तेन्ना त्या गाडवाक एक आशी खंय जेवा म्हाका एक ना एक दिसू बदची ते तागेल दुव्वे काण म्हाका वारडी कोण सोडले री
ते देखून म्हाका एक आशेस एक ना एक दीस तो वर्डिकोन सोडतालो मेगेलोटो ते देखून तू बस हांव येना म्हणून सांगता हे आमकां हास येवचे पुरो ते गडवाला वस्ते गडवाल ओटो केदनाय पूण वर्डी कोर दितावे चेरडाक आमगेले कोप्पार ते चेरडाल बुद्धी समजावचे ताण सांगून असो पुरो भिवोचेक रण्णी रब्बोचेक जल्लरी ते गडवाला वरीची आम्ही हे ऐहिक जगतांतू आशी आमकां ते एक ना एक दीस समजता बा हे एक ना एक दीस समजता तेन्ना मागीर आमकां हुस्कुना म्हूण ना हांगा केदनाय फुलफिलमेंट म्हणून ना सॅटिस्फॅक्शन म्हणून ना हे जगतांतू केदनाय अतृप्ती हंगा खाली एक्सपीरियन्स करचे मात्र आमी सुख दुःख पुरा हे सकड टेंपररी वर्ल्ड हे मना कोरून घेवचेक देवू हंगा सुरवेरची दोन्ही श्लोकांतू सांगतास हे श्लोक जगताची तिन्नीच आणि चारीच श्लोकांतू देव सांगता न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असंगशस्त्रेण दृढेन चित्वा कसं कोरका तशलरी देवान सांगेल कसले ये रूक आमगेले अटॅचमेंट मेळल रूकच नव्हे ते असंग शस्त्रेण दृढेन चित्वा दृढ करून घेवका आमगेल मना नक्का हंगा अटॅचमेंट नक्का हेच आमगेले जल्म कडेर जल्म करी आणि हंगा इलरी ಎಂಡನ ಅಪಾಸ್ ವಿಂಗಡ ಜಲ್ಮಂತು ವಿಂಗಡ ಜನಾಲೆ ಕೂತು ವಿಂಗಡ ಜನಾಲೆ ಬಾಯ್ಲ ವಿಂಗಡ ಜನಾಲೆ बप्पूसू पुरा जावनु तेवे खंडित ना मनुष्य जन्म मेळत म्हणून सांगून आमगेल कर्मा उंदून ते 14 अध्याय सांगेल बरी कंची कंची गुणांतू आम्ही आमगेले शरीर सोडला की तत्ते जन्म आमक मेळता ते देखून हंग असंग शस्त्रेण दृढेन चित्वा कशी सुविरूढ मूल मूळ समेत असंग मळल डिटॅचमेंट अनासक्ती मळल ते खडगान या रूक कट्ट कोरका आणि खै वचू का मी खै वचू का म्हणून घेऊ का इतक वचू का म्हणून मना करून घेऊ का ततः पदम तत् परिमार्गितव्यम यस्मिन् गता न निवर्तन्ति भूय तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसृता पुराणी खै तुकुनो ये खै वचका म्हणल्यारी यस्मिन् गता न निवर्तन्ति भूय खै तुकुन आमका मागशी येवचे का अगत्यपणा की आणि अपास येवचे अपास ते जाग हे जाग कशी एक मनीस भाडे घर सोदून सोदून पूर जल रे प्रति 2-2 वर्ष म्हणताना ताणी उठ म्हणचे हाणी उठ म्हणचे 3 वर्ष 4 वर्ष अपास विंगडे घर पळोचे पूर जल म्हणून सांगून एक स्ವಂತ म्हणून एक माड घेव्या उठकोर ಏನಂತ ನಾವು दुसरे म्हणून सांगून कशी एक स्ವಂತ घर पळयता एक मनीस तशीची तेक्कडे हेक्कडे ते जन्म हे जन्म ते शरीर हे शरीर म्हळ्यार एक भाडे घर शशिले शरीर सोदून वचन तिले परमनेंट जावन एक कडेन वचक खै ते वचुका म्हणून देव सांगता तत पदम तत्परिमार्गितव्यम खै तुकून आमकां मागशेपास येवचे अगत्यपणा की थंय आमी वचक आमी प्रिपेर जावका ते वचक कशी वाट म्हणून देव सांगतास 5 श्लोकांतो कशी निर्माण मोहाजित संग दोष अध्यात्म नित्या विनिवृत्त काम द्वंद्वैर्मुक्ते सुख दुःख संज्ञेर गच्छन्ति मूढा पदमव्ययं तत् गच्छन्ति अमूढा अमूढा अमूढ म्हळ्यारी बुद्धी आशिलो मूड नाही जालो भ्रमेर पळणतिलो मोहन हत्तिलो तो गच्छन्ति पावता पदम अव्ययं ते अव्यय जानशील पद ते अव्यय जानशील स्थान पावता कशी निर्माण मोह पुरा सोडका जित संग दोष संग आम्ही केदनाय ए मॅन इज नोन बाय हिज असोसिएशन म्हणून सांगता ती जित संग दोष ते संग आम्ही जिकू का चांग संगा ओटू मेळका मागीर अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा कामने तुकून खंयची आशी दवरू ना किंचित आशी असलेरी सुमार काणी असंती अत संगू वेळ ना जी येदे किंचित कामन असल्यार आनीक एक शरीर काण घेवका जाता अध्यात्म नित्य म्हळ्यार नित्य अध्यात्म जावका आज केले
सगळे दिस भागवत वाद्य पायी कसले ना बा 2 दिस रेस्ट तशी नाही तर कशी आम्ही डेली एकची डायट करून घेता ती फूड तशीची दवाले अध्यात्मिक नित्य एकलकन कोरका 1 दिस केले 4 दिस करणी 2 दिस केले 8 दिस करणी कशी नाही आणि द्वंद्वेर विमुक्त सुख दुःख संजय द्वंद्व आतुकून मुक्त जाव का हंग द्वंद्व आतुकून मुक्त जावचक जितसंग दोष द्वंद्व मळ कसले द्वंद्व मळरी जाव की नक की सुख दुःख मान अपमान जय अपजय हे सगळं द्वंद्व म्हणतात ती करका की नक की ये चांग की ये कोरियत की नक की अध्यात्मंतू काही कसले जावो तंतू ते आम्ही जिंकू का कशी जिंकूचे त्या जिंकू का जलरे जितसंग दोषात चंग जना लोटो सत्संग जाव का हेच देव 7 अध्यायन सांगता येषाम त्वंतगतम पापम जनानां पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्त भजन्ते माम दृढव्रता भजन्ते माम दृढव्रता मक्का दृढ जाऊन विथ डिटर्मिनेशन तो मक्क भजन करता कोण येषाम तो अंतगतम पापम कोणाले पाप नाश जल्ला की कशी जनानां पुण्यकर्मणाम आणि पुण्यकर्म पूर्ण आणि पुण्यकर्म केलेले जप करताले जनाले ಒಟ್ಟು ಎಸೋಸಿಯೇಷನ್ केलेरी ತಂಗೆಲೆ ಒಟ್ಟು संघದವರು घेतलेरी त्यांना मात्र दावा भजन करू का दृढ चित्त जाऊन भजन करू का साध्य म्हणून देवान सांगेल 7 अध्याय तो आणि अध्यात्म नित्य केदनाय अध्यात्म जाव का म्हणून 13th अंतही सांगला देवान अध्यात्म नित्य अध्यात्म ज्ञान नित्यत्व म्हणून सांगला 13th चॅप्टर अंतो आता ते 5 पॉइंट्स देवान सांगून दिला आमका तागेले लोक येवचक ते देखून देव आता कसं करत म्हळ्यारी आणि तागे लोक आवच का जाल्यारी एक अट्रॅक्शन नकवे ते देखून तागेले लोकाचे सान विवरण दित आमका न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद् गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमम ते मिगेल धाम परम जावनशील मिगेल मम धाम परमम तद्धाम कंचे न भासेत न तद्भासयते सूर्यो ते सूर्यना ते चंद्रना ते अग्निना कसले गतीना ते आणि ते कालबुकार वचना ब्रह्मसंहितान सांगला ब्रह्मसंहितान तो सांगला ते कालमुखार वचना तुगेल प्रति स्टेप दावाला डान्स प्रति वर्ड दावा श्रिय कांता कांत परम पुरुष कल्पतरवो द्रुमा भूमिश्चिंतामणीर तोयम अमृतम सांगला ते उद्दाकची अमृत पुढल्या क्लासांत सांगेलस तथा गानम नाट्यम गमनमपि वंशी प्रिय सखी चिदानंदम तदा आस्वदी परमपि च म्हणून सांगला ते देखून इत्यक आम्ही तग लोकाक बच्चू का इत्यक म्हळ्यारी ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनः षष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति देवंग सांगता 7 श्लोकांतो ममेवांशो जीवलोके ये जीवभूत सनातन ये जीव भूत राशि पूरा सन में तन्नी पूरा मिगेले अंश मिगेल अंश तन्नी सनातन जाऊन तन्नी अंश ते देखून तन्नी मिगेले लोक येवका कशी म्हणल्यारी आमगेले हे स्थान आहे टेम्पररी आम्ही कसं की एक दावाला विमुख जाऊन आमगेले इंडिपेंडेन्स मिसयूज करून आम्ही हांगा आयलंती एक चेरडाक वैरे वचून ताल घेवन येऊ म्हणून सांगून एक सांज चेरडाक आम्ही मार्केटा पेटयलरी ते चेरडो वच्चे वाटेरी डंगोर मारचे कोणाकी नांतले पळोवन ते सरियरी धावचे पुढचे मांकडाक पळोवन ते इराबून तो वेळ वाईट केलेरी तक मागशेवची वाट विसरता तशीची आम्ही कसं की एक आशी दवरून हांगा आयले
हंगा गुंतसंती एका मक्षी एक आशे तक जॉइंट कोर एक शरीर घेवन हंगाच आमी गुंतसंती आमगेले जाग खंय ते आमगेला ओरिजिनल बापूस जावन आशिल्ले ते भगवंता ते सेव करचे आमगेले निजावन तरी आमगेले स्वरूप एक स्क्रू ड्रायव्हर तो पडल्यार ताका मोल ना तेची स्क्रू ड्रायव्हर न्ही स्क्रू तेची ते सायकल खंय बेसका की ते बेसली म्हण जाल्यार ताका मोल येवन ते सायकल चलता ताका मोल येयले मागीर ताका एकदम टाईट करचे तजवेरी जागृत करता ती तशीची आमका आमगेल्या जीवनांतू केदना दावालोट संबंध दवरून आम्ही तागेल सेव करता की तेन्ना आमगेले लायफाचे मोल चढता नाजलरी हंगा प्रकृतिस्थानी कर्षती मनः षष्ठानि इंद्रियाणी मन समेत ಒಟ್ಟುಕೊರ್ ನಾಜಲಂಕ पंचेंद्रिय पंच इंद्रिय तज्जोटು हंगा दावान मन कुडसून आमका षष्ठानि इंद्रियाणी षष्ठ स इंद्रियस ते घेवन आम्ही प्रकृतिस्थानी कर्षती हंगा प्रकृतीन तो स्थित जावन आम्ही कर्षती कष्ट भोगतांती त्यांना ಕೆಲವು ಜನ दिसू पुरो कर्षती म्हणून कोण सांगिले आम्ही हंग सौख्यार समू एसीएस पुरा सम का गरलेगी कसले आजीवराना कसले दुःख येईल ना कार घर पूरा स मना दवा देन तृप्ती रसंते जल्लरी हंग कर्षती म्हळ्यार तू कसं म्हळ्यारी आम्ही ते शरीर सोडतानो एक शरीरातून अनेक शरीराक वच्चे ते क्लिष्टकर जावन आशिल्ले ते प्रक्रियेस पळय तक्का हंग कर्षती म्हणला आमका सगळ्याक अनुभव आसा सुमार जणाल मरण पुरा पळोवन कितले कष्ट जाता म्हणून शास्त्रान तू सांगला 40,000 चेळू चब्बिले दूख असतके हंगाक ते देखून देव सांगता हंगे तागेल उत्तर कोण ऐकना की तंगेले कसले अवस्थे ताण कस नमुने फेस दुखून पास कोरका म्हणून सांगता पळ देव 8 श्लोकांतू शरीरम यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामति ईश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयान उपसेवते म्हणून सांगून 11 श्लोक ताय देव कसं सांगता दवाले उत्तर ऐकनातिले जनाक कसं जगता म्हणून सांगता शरीरम यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामति ईश्वर तो अनेक शरीर घेता हे शरीर सोडून अनेक शरीर घेता तशी वायुर्गंधानी वाशयात वायु वारी वत्ताना ಎಕ್ಕಡೆನ್ ತುಕುನು ಈ ಅನ್ನೆಕಡನ್ ವತ್ತಾನೆ ತಜ್ ವಟ್ಟೆರ್ ಮೇಳಲ್ತ ಪರ್ಂಬಳ नाजलरी वासने कशी वर्ता तशीची आम्ही शरीर सोडताना आमगेले स्थूल शरीर जावन आशिल्ले हात पाय जावन आशिल्ले स्थूल शरीर सोडून सूक्ष्म शरीर म्हणून अनेक एक आस मनस बुद्धी अहंकार म्हळ्यार ते तिन्ही भितरी आस ते तीन घेवन आम्ही वत्ताना आमगेले ये जन्माचे नाजलरी कितली मागशी जन्माचे आशे अभिलाषे पुरैसिनतील आशे अभिलाष पुरास पळय ते सगळं घेऊन आम्ही मना भितर स्टोर जावन आसता आमगेल्या बुद्धींत स्टोर जावन आसता ते सगळं घेऊन वचून आम्ही तक अनुगुण जावन एक अनेक एक शरीर घेतांती ते आशे पुरैसच कितेरी कशी म्हळ्यार उदाहरणेक एक मनुष्याक डान्सर जावक आशिल्लो ऑड एक फिल्म एक्टर जावक आशिल्ले हांगा हे घरा भितर सादी जायनी अन्नान भायर वच्चू सोणी अम्मान भायर वच्चू सोणी शिकू सोणी म्हणून आशे घेवन मेल्ली म्हण जाल्यार अनेक जल्मांत एक फिल्म एक्टर गरले जल्म येवका जाता ना जाल्यार जोर पोवचे आशे आसा केद पळयलें उदकांत एटलांटीक ओशन सगळे 15 दिसान पोवन आयलो अशी तशी म्हणून पोवचेन तूं असं म्हण जाल्यार अनेक जल्म एक एक्वाटिक जावन एक
जळकी की तिमिंगल जाऊन उदकांतू खेळचे ना मन शरीर काणगे आणि मनुष्य शरीर नक्का म्हणून देव दिता एर डायव उपचे आशे काही केदन पळयल्यार पक्षी जाऊन येतो तो अनेक जन्मांतू अशी श्रोत्रम चक्षु स्पर्शनम च रसनम घ्राणमेव च ते तंतंक आशेशील तसल मने कानु मागीर चक्षु दोळ तकतकी जावन आशिल तसं सकड इंद्रिय घेवन तो अनेक जन्म घेता हे दांचनी इकराचे श्लोकांतू दावान सांगला कसं म्हळ्यार उत्क्रामंतम स्थितम वापि भुंजानम वा गुणान्वितम विमूढा नानु पश्यन्ति ज्ञान चक्षुष कोण ये शरीर सोण वच्चे ये प्रक्रिया तर सांगेलच पळय तो साधारण मनुष्य कोणाक ज्ञान ना तक्क मना वच्चना काही वय मिंगड काम ना या सकड एक शरीर सोणा अक्षर कोण पळोच गेला या सकड म्हणून तिथले की जणांन सांगेलस म्हणून सांगून ते जाय ना म्हणून सांगू साध्य ना आम्ही इंग्लंडा वचून कोण सांगिले आमगे इंडियान तो लेफ्ट हँड ड्रायव्हर ते राईट हँड ड्रायव्हर उज्जोदी कड तुकुनु कार वर का कोण सांगिले आम्ही सगळं लेफ्ट हँड हांगा लेफ्ट हांतू वच इंडियान म्हणून लेफ्ट तुकुनु कार वेल्लारी ते ऍक्सिडेंट जावन जैला पडका जाता ना जाल्यारी मोरका जाता तशीची कोणे कसले सांगोन ती कोण पळोचे गेला कोण अगोतच मरतच कसं जत्ता हे सक्कड दावान शास्त्रांत सांगला नमगोयनतलेरी नमगलरी हे सक्कड जाऊची जात असता ते दावान सांगिले यतंतो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतंतोऽपि कृतात्मानो नैनं पश्यन्त्य चेतसः ये कोण पळयता तांकां ज्ञान चक्षुषः नातील जण येनम गणांती हे तांकां मना करून घेवचे साध्य ना म्हणून दावान सांगिलस ते देखून देव तागेले ते वैभव दाखोवच कितेरी आमकां तिळसूच कितेरी तागेले एक सान 4 श्लोकांत कोण विशेष असामान्य जावन आशिल्लो वैभव 4 श्लोकांत सांगता कसं म्हणू यदादित्यगतम तेजो जगत भासयते किलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम गामाविश्य च भूतानि धारयामि हमोजश पुष्णामि चौषधी सर्व सोमो भूत्वा रसात्मक अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचाम्यन्नम चतुर्विधम तगल असामान्य वैभव पळयंती तो सांगता हांगा सूर्य एक लोक वे कोटी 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 लोकस तगेले ते लोकांतू कितले की सूर्यस कोटी कोटी सूर्यस ताजे पूरा प्रकाश ताण दिवची काही चंद्राक चंद्रिके पवर दिवचे तगेल काही मागीर ಹೆಚ್ಚಾಗ್ನವು अग्निक तेज दिवचे ताणी काही गामाविश्यच भूतानी पुराच ग्रहाक ताणेच प्रवेश जेवचे परमात्मा रूपारी गर्भोदक शाही विष्णू म्हणून तो 3 गुणावतार घेता मागीर पुरुषावतार घेता क्षीरोदक शाही विष्णू गर्भोदक शाही विष्णू मागीर तंतु पूरा रिग्गुन तो ये धारयामि हमोजसा ये धारण करता ये मेंटेन करता ये पूरा लोक म्हणून सांगून देव सांगता उष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मक ते उष्णामी औषधी पूरा औषध झाडांक पूरा औषध पुष्टी करचे आव आणि ते चंद्राले चंद्रिक पडल्यार मात्र ताका पूरा रस येवचे वेजिटेबल्स पुरा ते दिवचे ताणेची अहम वैश्वानरो भूत्वा आमगेले पोट्टा खेलेले कसले अन्न जावो ते जीर्का जलरी जठराग्नि जावका तेवे तोच के अहम वैश्वानरो भूत्वा प्रति प्राणी तो ते मुय जावो सान ओड अस्ति जावो प्रति एकांति जठराग्नि तो प्राणिनां देह महाशिता आश्रयितो प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम प्राणचोच पानयतोची प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं चतुर्विधम 4 नमूनेचे
अन्न आम जीर्ण करचे हामची म्हणतो सांगता. 4 नमने अन्न कंची सकड भक्ष्य चोष्य पेय लेह्य एक चाबून खावचे नमने फूड फूड 4 नमन्याचे डिवाइड करूयात काही. मागीर गिळचे नमने फूड लेवचे नमन्याचे मागीर पिवचे नमन्याचे 4 नमन्याचे व्हरायटीज आसा फूड. ते सकड तोच काही जीर्ण करचे. तशीची 15चे श्लोकांत तो सांगता. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानम् अपोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत् वेदविदेव चाहं. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो प्रत्येकलेल्या हृदयांत आम स्थान घेतस प्रत्येकलेल्या. आणि मत्त स्मृतिर्ज्ञानम् अपोहनं च मिगेल मितनाची तुमका उडगास येवचे मिगेल मितनाची तुमका 20 रुपये येवचे. 20 रुपये दवाल मितन मे म्हणून आम्ही लेख पुरंती 20 रुपये ऑड एक सौभाग्य. इथं म्हणल्यार आमका पुरू जन्मांचे पुरा उडगास असल्यारी आम्ही हे जन्मान तू कसं जत म्हणून सांगू साधीना आशिल्ले. पुरू जन्मान तू मिगेले बहिणीक तशी केला ताणे मिगेल अण्णाक अशी केला हाणे म्हणून सकड उडगास असल्यारी 50 जन्माचे आणि 60 जन्माचे पुढेचे हे लोक अशी चलनाशील चंदायरी ते देखून पुरा विसरचे शक्ती ताण दिला. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत् वेदविदेव चाहम्. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेद सगळे वाचतांती 4 वेदच काही ऋक यजुर साम अथर्व हे 4 वेद शिकून मन आकोरून घेऊ का कसले. देव कोण देव कृष्ण ते पुरुषोत्तम म्हणून सांगून परम पुरुषोत्तम म्हणून मन आकोरून घे जेलरी सगळे वेद वाजूनी कोणी प्रयोजन ना. बोर्ड घाल भोवयेत चतुर्वेदी त्रिवेदी म्हणून बोर्ड घालयेत तो चतुर्वेदी म्हणून जाल्यारी कोण देव म्हणून कळली म्हण जाल्यारी मागीर सुमान म्हण अन्य देवतल मागशी वचून आम्ही आमगेल जल्म चिके कळवून घेवयेत जाल्यार जीवना मुख्य उद्देश ते आमकां पावचे साथ दिना म्हणून सांगून हांगा 16चे श्लोकांत तुकून देव हांगा 3 श्लोकांत तो कोण ताका कशी वेदांत होगळीक केला म्हणून देव हांगा मना करून दितस. द्वाविमो पुरुषो लोके क्षरश्चाक्षर एव च क्षर सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. उत्तमो पुरुषस्त्वन्य परमात्मेति उदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्यय ईश्वर यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तम अतोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तम म्हणून देवान सांगला. अशी म्हणल्यारी देव सांगता द्वाविमो पुरुषो लोके हे लोकांत 2 नमूने पुरुष सकै कोण सकड एक क्षर एक अक्षर. क्षर म्हणल्यार पतित जातले फॉलिबल म्हणतात. अक्षर म्हणल्यार इनफॉलिबल पतित जायनातिले तन्नी केदनाही स्पिरिच्युअल वर्ल्ड ಅಂತ असतात आध्यात्मिक लोकांत ಕೆಲವು ಪಂತ ತನ್ನ ಎತ್ತಂತಿ ಹಂಗ ಅಮ್ಕ ಕೇಳಲ ನಮ್ಗೆಲ್ ಗುರು ಜಾವನು ಅಮ್ಕ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಕೊರುಕ ತನ್ನ ಎತ್ತಂತಿ तन्नी पोळोचे मात्र आमगेल वरीची मनुष्य जावन असतांती जाल्यार आचार्य आमगेल्या वरी खत्तांती पित्तांती म्हणून लेखुकनज आमगेल गुरुंक तांका तन्ने डायरेक्ट अध्यात्म लोका तुकून येवन आमका हंग तुकून ओर्न अध्यात्म लोका ओरची कितेरी तन्नी आमका सहाय करूक येवचे. कशी कितलीकी उदाहरण सांगतांती. उदाहरणाक एक न्हंयंतू 2 जण पडले कೈ हातपाय मರ್ತಸಂತ ಕೈ ತಳೆಂತು ತನ್ನ ಜण ते कुडवतांती जण ते कुडवताना सांगतात पडरे 2 जण उदकांतू मರ್ತಸಂತಿ हातपाय घालतसंती पण त्यांना एकलो बुद्धिवंत सांग कೈ नाही 2 जण नाही एकलो मात्र ते हातपाय दडयतस अन्यकलो पोंचे ಗೊತ್ತಶಿलो ता हुड्डिलो अन्यकलाक रक्षण करचे कितेरी. तशीची गुरु आमका अंग तुकून रक्षण करचे का येलो पळोचे का आमगेल्या वरीची दिसता तन्नी
तांकां काय हुशार ना जाता आमकांय हुशार ना जाता त्यांनी कसं जालें आमगेल्या बरी मनुष्य म्हणून लेखूनच क्षर सर्वाणी भूतानी हे सगळे भूतराशी हंग सकट दिसचे सनमे ये मेटीरियल वर्ल्ड अंतु तन्नी पूरा अक्षर कूटस्थोक्षर उच्यते उत्तम पुरुषस्त्वन्य परमात्मेति उदाहृतः उत्तम पुरुषस्त्वन्य हज्जे एक फॉलिबल एंड इनफॉलिबल दोन्ही पुरुष असं दवाना 16 श्लोकान सांगिले ते तज्जके उत्तम जावनो एक पुरुष असते ते पुरुष यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्यय ईश्वरः तो ये लोकांतो प्रवेश कोरनो ए लोको मेंटेन करता बिभर्ती मेंटेन करता तो ईश्वरो ये लोकांतो प्रवेश करता प्रति एकलेल्यांती हृदयांती परमात्मा रूपारी तो प्रवेश करता तो परमात्मो तो दोन्ही पुरुषाकय अतीत जावन आसा ताका परमात्मो म्हणून सांगतांती म्हणून 17 श्लोका सांगला पळय परमात्मेति उदाहृतः म्हळ्यार सांगतांती यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तम अतोस्मि लोके वेदे च प्रतित पुरुषोत्तम हज्जे के वैर जावनो आज ये अक्षर आणि वैर जावनो एक उत्तम जावनो पूर्ण लोकांती प्रतीत म्हळ्यार प्रतिष्ठित जावन आशिल्ले हा असं मक्का पुरुषोत्तम म्हणतांती म्हणून देवांग सांगता अतोस्मि लोके वेदेच प्रतित पुरुषोत्तम मक्का पुरुषोत्तम म्हणून जावनो हंगा प्रतिष्ठे केल्ला हे सकडालक वैर जावन आशिल्लो कृष्ण म्हणून भगवंत साक्षात कृष्ण भगवद्गीता कृष्णान सांगिले अस साक्षात परम पुरुषोत्तम हांव म्हणून देवान सांगिले अस ते देखून हे वेदाचे अंतांतू वेदांत म्हणतांती वेद अंत आशिले अंत्यांत आशिले वेदांत म्हण सांगता साधारण 550 लग्गी वेदांत सूत्र ते ताजे वेदांत सूत्राचे या त्रिश्लोकी वेदांत सूत्र म्हणून सांगतांती त्रिश्लोकी वेदांत सूत्र म्हणून हे 3 श्लोकाचे एक नाम प्रभुपादन आणि आचार्यान दिला 16, 17 and 18 15th अध्यायाचे 3 श्लोक वेदांत सूत्राचे एसेन्स म्हणून येतात हे 3 मधलेरी वेद कळलेल्या वरीची हे 3 श्लोक कोणा म्हणावत की तो वेद म्हणा गेलेलो ते देखून देव 19th श्लोक सांगता यो मामेवम सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत सगळे भावांतु दृढचित्त जावनो कोण यो मामेवम सम्मूढ ये मन आकोरंगत की एवं हे सांगिलस पळय अशी एवं म्हणल्यारी अशी सांगिलस ते कोण मन आकोरून घेत की असं मूड म्हणल्यारी मूड नाही जल बुद्धंतो जानाति पुरुषोत्तम कोण या पुरुषोत्तम मन आकोरून घेत की पुरुषोत्तम कोण या लोकाचे प्रथम पुरुषोत्तम कोण ಎಲ್ಲ 3 लोकाचे पुरुषोत्तम कोण म्हणून मन आकोरून घेत की स सर्वविद भजती माम तो सर्ववित म्हळ्यारी पुराय मन गेलेलो तो भजती माम तो मक्केल भजन करता मक्क भजन करता भजती माम सर्व भावेन पूर्ति भावान मग पूज करता दृढ चित्तान पूज करता याची दवान दांचे अध्यायांतो 7 श्लोकांनी सांगला एतां विभूतिं योगं च मम यो वेति तत्त्वतः सो विकल्पेन योगेन युज्यते नात्र संशय म्हणलं संशय ना कोण मक्का तत्वत जाऊन मेगेले एतां विभूतिं योगं च मेगेले तत्वत जाऊन फॅक्च्युअली कोण मेगेले तत्वत म्हळ्यारी फॅक्च्युअली
तात्विक जाऊन मेगेले विभूती मेगेले योग पुरा मना करून घेत की तोड दृढ चित्तेन विथ डिटर्मिनेशन म्हणून येत तक मगिरी तगेल मार्ग तुकून कोणाके हल्लोचे साधीना फर्स्ट क्लास डिवोटी जाऊन तो मेगेल भजन करता अंतु संशय नात्र संशय नात्यत्र संशय म्हणला अंतु संशय ना म्हणून दावाना सांगला तेच अंग सांगला सर्व भावेन भारत अर्जुना तसल मनुष्य सर्ववित्त प्रत्येक नॉलेज असेल तो प्रति पूर्ण भावन भावेर तो मका पूज करता इति गुह्यतमं शास्त्रम इदमुक्तं मया नगा एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यश्च भारत देव सांगता हे सगळं गुह्य म्हळ्यार व्हेरी व्हेरी कॉन्फिडेन्शियल आशिल्लें हे नॉलेज प्रति एकल्याके मना वच्चें नाये इति गुह्यतमं शास्त्रम हे शास्त्रीय शास्त्र इदमुक्तं मया नघा मया मेगेल हांव सांगला तुका अर्जुनांगा अनघा म्हणपैका अनघा म्हळ्यार पाप नत्तिलो हंग 7 अध्याय हत्त मी पळयलेले येषां तु अंतगतं पापं पाप खाली जाला मात्र हे नॉलेज पुरा मना वच्चुनु दृढ येवचे डिटर्मिनेशन येव का म्हणजे रे कृष्णूचे परम पुरुषोत्तम तानतील विंगड गती ना म्हणून सांगून मना वचका जाला रे एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् देव सांगत पळंगा एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् बुद्धवंत जाव का काही यमना वचका जाला रे यमना गेलेलो बुद्धिवंत म्हणून सांगता आणि कृतकृत्यश्च भारत हे अर्जुना ताणी कसल प्रयत्न केले रे हे लोकांतू तगले कंची प्रयत्न काही परिपूर्णता असता म्हणून देवानंग सांगला 9वा अध्याय सांगला अशी नमन डिटर्मिनेशन नत्तिले त्यागेलगी हागेलगी ते देव हे देव म्हणून सांगून कृष्णा धर नत्तिले कोण त्याकडे भोवंत की तंगेला मोघाशा मोघ कर्माणु मोघ ज्ञान विचेतस म्हणून सांगला प्रत्येक तंगला आशी जेवो कर्म जेवो पुरा व्यर्थ म्हणून सांगेलस 9वा अध्याय दावान अंग सांगला कडेरी कृतकृत्यश्च भारत ही विल एंड अप विथ परफेक्शन म्हणून सांगला परफेक्ट जाता तगेल प्रति एंडवर्स तगेल प्रति प्रयत्न तगेल जीवनांतू पूर्णते असता तगेले प्रयत्नांतू म्हणून सांगला ते देखून आमका हे अध्याय आजिक आम्ही मना करून घेऊन आमका कसं कळला म्हणल्यार आमगेल जीवनांतू कसलेय काम करका जाल्यार विंगड फील्ड जावो खंय जावो उदाहरणेक एक महिन रोज जावका जाल्यार स्कूलांतू खाली टीचर्स वचून एक महिन रोज जावका आमका एक ट्रिप वच्चे आसा म्हणून सांगल्यार ते जायना कोण खंयचे टीचर्स पायदरलेले ना जायना भाई एक महिन सकट कसलते तुमगेले तीर्थयात्रा सुपुरो कसले सुपुरो 7 दिना ते म्हणून जाल्यार आमगेल गुर्त आशिल्ले ते सीधा हेडमिस्ट्रेस की ना जाल्यार विंगडे खंयचे एक हायर ऑफिशियल्स लागी गेल्ली म्हूण जाल्यार कोणा लागी गेल्ले रे आमगेल काम जाता तांगेला गेल्ले रे कशी आमगेल काम जाता की तशीची हे अध्याय तुकून आम्ही कसं सकट शिकले ती मेन कोण परम पुरुषोत्तम कोण आमगेल जीवनांतू कोणाला आधार घेऊ का आम्ही हे जीवन मनुष्य जीवन उद्देश परिपूर्ण जाव का म्हण जाल्यार कोणाला आश्रय घेऊ का म्हणून आम्ही हे पुरुषोत्तम कोण पुरुषोत्तमाला आश्रय घेणी म्हण जाल्यार कसं जाता पुनर्जन्म घेऊन अंगागुंका जाता म्हणून सगळ आम्ही हे मना करून घेतला जाल्यार 3 श्लोक एक विसरलेला म्हाका सांगू का न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम असंग शस्त्रेण दृढेन चित्वा ते एक सांगू विसरलेला न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा हंगा ಕೆಲವು ಜನ ಪ್ರಶ್ನೆ ಸುಪುರೋ ಆಮಿ ಹಂಗ ಕ್ಯಾದ್ ನಾಯಿಲಂತಿ ಕಸಲ್ ಆಮ್ಗೆಲ್ ಮೂಲ ಆಮಿ ಕಸ ಚೂಕಿ ಕೋರ್ನ ಹಂಗ ಆಯಿಲಂತಿ ಯಾಕ್ಯಾದ್ನ ಸೂರ್ಜಲ್ಲ ಆಮ್ಗೆಲೆ ಮೆಟೀರಿಯಲ್ ಲೈಫ್ ಮೆಟೀರಿಯಲ್ ವರ್ಲ್ಡ್ ಕ್ಯಾದ್ನ ಸೂರ್ಜಲ್ಲ ಅಸಲ್ ಸಕಳ ಸಂಶಯ ಸುಪುರೋ
ताका देव सांगता न रूपमस्येह ततोपलभ्यते ते मेळना काही न उपलभ्यते न रूपमस्येह अज्जे रूप कसं म्हणू तुमका कश जलरी तुमका कोळो साध्य ना नांतो न चादीर न च संप्रदिष्ट आज आदि कळना तुमका आज अंत्य कळना हे देखो नो बेटर टू कसले दवाले कसं सांगला ते ऐकूच चांग इत म्हळ्यार उदाहरणक आम्ही एक इंटरव्यू की खंय पुणी वता ना आमगे अंगारी चांग ड्रेस करून वता आम्ही ते वेळारी आमगे अंगारी चिक्कोलकी नाही शाय की कसले पडली म्हणले क्या वेळ जाले ಒಟ್ಟು 4 ಗಂಟೆ ಪೌಚಕ ವಾಟ್ 10 ಮಿನಿಟ್ಸ್ आम्ही ते चर्च करून की रिसर्च करून बेसतावे हे शाय हंग दवरलेल कोण कशी शाय हंग आयले कशी ते तू दे दवरलेले तितले गोत नावे हे सगळे चर्च करून बेसचे वेळच वे ना अर्जंट आमक ते पावका ते देखून एक वाट कसले शर्ट काढच्यानी विंगड शर्ट घालच्यानी हिंगल इंटरव्यू काम आम्ही पळून घेवचे तशीची हंगा आज अंत्य कसं म्हण कळला आज आदि केद म्हणे आम कळना एक कसं म्हणल्यार तत्परिमार्गितव्यम ततः पदम तत्परिमार्गितव्यम खंय आमक वचन पावका की थंय वचका आणि हंग भागवतांतू कसं सांगला म्हणल्यार भगवंतानं सांगिले 11 स्कंदांतू 20 अध्यायांतू 17 श्लोक सांगला कसं म्हणल्यार नृदेहमाद्यं सुलभं सुदुर्लभं प्लवं विकल्पं सुकल्पं गुरुकर्णधारं मयानुकूलेन नभस्वरेरितं मयानुकूलेन नभस्वतेरितं पुमान् भवाब्धिं न तरेत स आत्महा हंगा दावान सांगला नृदेह माध्यम सुलभम सुदुर्लभम हे मनुष्य शरीर मेळ्ळा इतलं सुलभर दावान आमका दिला इतली कृपे करून आम्ही कसलंय चांग काम केलेलं ना जाल्यार आमगेल वेर कृपे करून दावान एक मनुष्य शरीर मेळ दिला सुलभ करून दिला प्लवम सुकल्पम गुरु कर्णधारम आम्ही हे बोटार बसलेन ती हे मनुष्य शरीर जावन आशिल्ले बोटार बसलेन ती आमगेले ते डेस्टिनेशन पावचेक एक गुरु दिला गुरु कितले गुरु म्हणल्यार एक शिपार बसलेरी आमका कॅप्टन जावका कॅप्टन ना म्हणल्यार खंय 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 वत ते कितले की ओड ते महासमुद्रांतू ते शिप खंय वत म्हणना तशीची आमका एक कॅप्टन असल्यार मागीर भिवचे गतीना खंय पुणी तो व्हरून एक साइड आवून राबयत आमगेले डेस्टिनेशनांतू तशी गुरु कर्णधार गुरु मेळ्ळें आमकां शिला प्रभुपाद चंद चंद सुलभ करून आमकां एग्जाम्पल्स पुरा दिवन परपडसांतू भारी चंद करून हे अध्याय आमकां सांगून दिलेलो आनी मयानुकूलेन नभस्वतेरितं कितले म्हळ्यार आमकां अनुकूल जावन आशिल्ले वारे येतच काय ते शिप वचेक अनुकूल जावन वारे हांगा कसं म्हळ्यार आमकां आमगेले गुरु आचार्यान गुरुन पुरा सुमार शास्त्र बरोवन दिला आमकां स्क्रिप्चर्स दिला ते सकड वाजून हे मनुष्य शरीर आम्ही हे ಎಂಡ ಕರ್ನಿ ಕಡೇರ್ಚಿ ಮನುಷ್ಯ ಶರೀರ ಆಮ್ಗೆಲ ಕಡೇರ್ಚಿ ಜಲ್ಮು ಮುಣ ಕೋರ್ನ್ ಗೇನಿ ಮುಂಜಲರಿ ಪುಮಾನ್ ಭವಾಬ್ಧಿಂ ನತರೇತ್ ಸ ಆತ್ಮಃ ಕಂಚ ಮನುಷ್ಯು ये जल्म कडेरची म्हण कोरून घेना की तगले आणि संसारांत येवचे आश करत की हे संसाराचे टेम्पररी म्हण मना कोरून घेना तिले हंगा गुंत की अज्जे सिरियसनेस मना कोरून घेना तिले दावान संगीलवरी हंग तकुनो बाहेर बच्चक पुमान भवाब्दी न तरेत कोण तरण करूक हे भवाब्दी तुकुनो ट्राय करना की तो स आत्महा म्हळ्यार तो जितले कची सुइसाइड करतस तो तक्काची नाश करून घेतस म्हणून हांव सांगिल नाहीये हे भागवतांतू भगवंतान सांगिले ते देखून आम्ही जाल्लेले इतले भगवद्गीते भागवताचे पुरा आशय करून आमगेले हे मनुष्य जन्म सार्थक करूक आम्ही प्रयत्न करूका वरलेले तागेल वेर शरण कंप्लीट शरण घेतली म्हणजे खंडित तो आमका आपण वरत जाग्या लोकाक आणि प्रभुपादान सांगिले वरी
प्रती एक शास्त्र वच्चे कसलं म्हणल्यार प्रभुपादान बरयलेलं नामा वैरी प्रीति येवचक ते देखून आमगे नाम जप सोणतिले नाम कोर्नु आमंगा तात्काल जाऊन मिगेले 15 अध्याय अंगार रब्बैतस कसले मिगेले आईचे क्लास अंतू तुमका मना गेल्ला म्हूण जाल्यार ते मिगेल गुरुवारी आंगेले अनुग्रह मिगेल वैरी आनी कसलेय मिगेले हांव सांगिले तुमका मना बेजार जाला म्हूण जाल्यार ना चूक जाला म्हूण जाल्यार ते मिगेल दोष म्हणून काण घेवन अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे।